श्रीमहालक्ष्मी कवचं शुकं प्रति ब्रह्मोवाच। महालक्ष्म्याः प्रवक्ष्यामि कवचं सर्वकामदं सर्वपापप्रशमनं दुष्टाव्याधिविनाशनं ग्रहपीडाप्रशमनं ग्रहारिष्टप्रवञ्चनं दुष्टमृत्युप्रशमनं दुष्टदारिद्र्यनाशनं पुत्रपौत्रप्रजननं विवाहप्रदमिष्टदं चोरारिहं च जपता मखिलेप्सितदायकं सावधानमना भूत्वा शृणुत्वं शुकसत्तम अनेकजन्म संसिद्ध्य लभ्यं मुक्तिफलप्रदं धनधान्यम् आहारात् राज्य सर्वसौभाग्यकल्पकं सकृत्स्मरणमात्रेण महालक्ष्मी प्रसीदति अथ ध्यानं क्षीराब्धिमध्ये पद्मानां कानने मणिमण्टपे तन्मध्ये स्तुतितां देवी मनीषिजनसेवितां सुस्रातां पुष्पसुरभि कुटिलालकबन्धनां पूर्णैदुम्बि भवदनात् चन्द्रललाटिकाम् इन्दिरावक्षेणां कामकोदण्डभ्रुवमीश्वरं तिलप्रसव संस्तर्दिना सिकालकृतां श्रियं कुन्दकुड्मलदन्तालिं बन्धूकादरपल्लवां दर्पणाकारविमलाक कपोलद्वितयोज्ज्वलां रत्नताटङ्ककलितकर्णद्वितयसुन्दरां माङ्गल्याभरणोपेतां कम्बुकण्ठीं जगत्प्रसूं तारहारि मनोहारि कुचुकुम्भविभूषितां रत्राङ्गदादिल ललित करपद्मचतुष्टयां कमले च सुभद्राढ्ये ह्यभयं ददतीं वरं रोमराजकलाचारु भृगुनाभितलोदरीं पट्टवस्त्रसमुद्वासि सुनितम्बादिलक्ष्मणां काञ्चनस्तम्भविभ्राजद्वर जानूरुशोभितां स्मरका हलिकार्घवहारे जङ्गां हरिप्रियां कमटीपृष्ठसदृशा पादाब्जां चन्द्रसन्निभां पङ्कजोदरलावण्य सुन्दराङ्कितलां श्रियं सर्वाभरणसंयुक्तां सर्वलक्षणलक्षितां पितामहमहापि प्रीतां नित्यतृप्तां हरिप्रियां नित्यं कारुण्यललितां कस्तूरीलेपिताङ्गिकां सर्वमन्त्रमयां लक्ष्मीं श्रुतिशास्त्रस्वरूपिणीं परब्रह्ममयां देवी पद्मनाभकुटुम्बिनीम् एवं ध्यात्वा महालक्ष्मीं पठेत् तत् कवचं परम् अथ कवचं महालक्ष्मीः शिरं पातु ललाटं मम पङ्कजा कर्णो रक्षोद्रमा पातु नयने नलिनालया नासिकाम वदाप्तम्बा वाचं वाग्रूपिणी मम दन्तानवतु जिह्नां श्रीरधरेष्टं हरिप्रिया चुबुकं पातु वरदागलं गन्धर्वसेविता वच्च कुञ्चिं करोपायु पुष्टमव्याद्रमा स्वयं कटिमूरुद्वयं जानुजङ्गं पातु रमा मम सर्वाङ्गमिन्द्रियं प्राणान् पायादाय सहारिणी सप्तधातून् स्वयं चापि रक्तं शुकं मनो मम ज्ञानं बुद्धिमहोत्साहं सर्वं मे पातु पङ्कजा मया कृतं च यत्किञ्चित् तत्सर्वं पातु सेन्दिरा मामायुर्वता लक्ष्मी भार्यां पुत्राश्च पुत्रिका मित्राणि पातु सततमखिलानि हरिप्रिया पातकं नाशले लक्ष्मीं ममारिष्टं हरेद्रमा ममारिनाशनार्थाय मायामृत्युं जयेद्वलं सर्वाभीष्टं तु मे दद्यात् पातु मे कमलालया फलश्रुतिः यदं कवचं दिव्यं रमात्मा प्रयतः पठेत् सर्वसिद्धिम् आप्नोति सर्वरक्षां तु शाश्वतीं दीर्घ आयुष्मान् भवेन्नित्यं सर्वसौभाग्यकल्पकं सर्वज्ञः सर्वदर्शी च सुखदश्च सुखोज्ज्वलः सुपुत्रो गोपतिः श्रीमान् भविष्यति न संशयः तद्गहेन भवद्ब्रह्मान् दारिद्र्यदातिकं नाग्निना दह्यते गेहं न चोरोदयश्च पीड्यते भूतपेतपिशाचाद्याः सन्त्रस्ता यान्ति दूरतः लिखित्वा स्थापयेत् तत्र सिद्धिर्भवेत् ध्रुवं नापमृत्युम् आप्नोति देहान्ते मुक्तिभाग् भवेत् आयुष्यं पौष्टिकं मेध्यं धान्यं दुःखप्रणाशनं प्रजाकरं पवित्रं च दुर्भिक्षार्तिविनाशनं चित्तप्रसादजननं महामृत्युप्रशान्तिदं महारोगज्वरहरं ब्रह्महत्यादिशोधनं महाधनप्रदं चैव पठितव्यसुखार्तिभिः धनार्थी धनमाप्नोति विहारार्थी लभेत् वधूं विद्यार्थी लभते विद्यां पुत्रार्थी गुणवत्सुतं राज्यार्थी राज्यमाप्नोति सत्यमुक्तं मया शुक
एतदेव्या प्रसादेन शुकः कवचम् आप्तवान् कवचानुग्रहेणैव सर्वान् कामान् वापसः इति ब्रह्मकृति श्रीमहालक्ष्मीकवचम्।